आकर्षण फिल्म्स प्रेजेंट। प्रेम से बोलिए बाबा हरिहर नाथ की आकर्षण फिल्म्स प्रेजेंट। सैया कौआ गाजा ले गइल मोरा जंगला पर रखला से। सैया कौआ भंगिया ले गइल मोरा जंगला पर रखला से। लेके उड़ता दिल तुरता, लेके उड़ता दिल तुरता, नहीं देता वे मंगला से। सैया कौआ गाजा ले गइल मोरा जंगला पर रखला से। सैया कौआ भंगिया ले गइल मोरा जंगला पर रखला से। राजा पी के गाजा जंगले तो धैनी कहाँ से आइल कैसे ले गइल नहीं जननी लेता वे मजाए राजा रोज जंगला से। हाँ जंगला से मोरे राजा पी के गाजा जंगले तो धैनी कहाँ से आइल कैसे ले गइल नहीं जननी लेता वे मजाए राजा रोज जंगला से। जंगला से बोलता एने ओने डोलता देखनी जंगला से। सैया कौआ गाजा ले गइल मोरा जंगला पर रखला से। सैया कौआ भंगिया ले गइल मोरा जंगला पर रखला से। कैसे आई हम बताई कहानी हो, पिए में गाजा अभय माजिद के बढ़ल परेशानी हो। विकास रमेश गोलू बात बुझा हो, बात बुझा हो। कैसे रही हम बताई कहानी हो, पिए में गाजा अभय माजिद के बढ़ल परेशानी हो। विकास रमेश सूरज बात बुझा हो, बात बुझा हो। रविंदर
कौआ भंगिया ले गइल मोरा जंगला पटंगला से। रिकॉर्डिंग स्टूडियो नरकड़ियागंज।